कइसे भाई, का होगे? पेट पिरात हे भाई। पेट पिरात हे? हाँ। कतका पिरात हे? पेट पिरात हे। कतका पिरात हे? सारा पेट पिरात हे, तें नइ पिरात हे, सतरा का पूछथस। खुशखबरी, खुशखबरी, खुशखबरी। सारा। आई? टुरी आंव मैं। खुशखबरी, खुशखबरी कहाथस। हाँ। ज्यादा पेट पिरात हे। पेट पिरात हे, जान भाई, कुछ देख ना दवाई सवाई भाई। हाँ, हाँ। कुछ रामबाण इलाज बता भाई। रा, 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 रा। मैं सादे बस पा। बोथ दे सारा। आई? बोथ दे। ना। कनेक्ट नहीं हो रहा। हाँ। स्प्राइट कस लागिस हे। हाँ, स्प्राइट हे। सही से बता, कइसे लागत हे? सारा मोला तो नुनछुरई, नुनछुरई लागत हे यार। हाँ, तो गरबा के मुँह तो हे। सारा तोरो मिला हे। ना, हाँ, मोला नहीं मिला। जन्म देती है जो माँ जिसे जग कहे, अपनी संतान में प्राण जिसके रहे। सात जनम ले जनम जनम। अम्मा, अम्मा, ओ का बनाए? जल्दी लेके आ, मैं डबल फसल का ना खेत में देखे जाहूँ, ओ पानी का जगह नहीं। आई? काय ना? कइसे का बनाए हस ओ? तोर मन पसंद के बनाए हँव, कुछ सोच। सोचा, मोर मन पसंद के बरी आलू। कुछ और सोच। कुछ और। मुनगा काड़ी। ता? अउ बता कुछ सोच। बोकरा। ओ बना। हाँ। सेकवा रोटी बना, हाँ। हाँ। कुकरी रांधे। दादा, सेकवा रोटी। ओ दे सेकवा रोटी ज्यादा खा ले, मोला सेंक दे रहे हो। हाँ, दे दारी कम खाबे। हाँ। चल फेर अउ सेंक दहूँ। दे तो मन लाते ला दे, जा। भर के पानी अकेला जाबे ओ, अकेला जाबे ओ, संग ए, ले आए हो। दादा, एक ठा हो। एक एक ठा बनाए सब झन बर। चल, अब मोर मन ला मार ला हम। ते मार दे कि मैं मार दे? मारे पीटे के बात मत करो ना। ये कुकरी ते रांध गोरी चखना मा वो। भात नहीं तो खावा मैं तो मखना मा वो। कइसे समझावा तोला छोड़ दारू रे। नीलेश। अरे जवां उम्र है। अउ भाई नीलेश। का कहे? नीलेश कहाथँव भाई, नीलेश। अरे का निदेश? अब भाई तो ना नीलेश गा। का निदेश, निदेश लगा दे भाई सफा यार, मैं का धरे हँव यार मैं। नीलेश। ए भाई चुप। ए भैरा हे, मत अच्छा, भैरा हे। हाँ। सारा का भैंसा हे, कहाथस रे? अरे ना, तोला कोई भैंसा नहीं कहाथे, भैंसा कबे? ना भाई, ना भाई, आराम से, आराम से। ओ, कोटवार का हाथ पर थे। चोली के पीछे का है, चोली के पीछे। गाड़ी घर के पीछे मार दी तो मार गो, छेना लगे निकाल दहा, अपन मुठा में दसना दसना वही दसना दसना मढ़ा दहा। दादा, रानी मार गे रे। ओ फलाना बड़, बड़ काम करे, काम ला मोला करना पड़ही, अरे, बड़, बड़ मदद करे बेचारा, हाँ। भाई, हाँ। ओ का कइसे? मार गे। अरे, तैं मत देख, मैं समझा रहा, फिर तो फिर मार पीट दी ना। सुन, मैं बात कर, रुक, और देख, देख, फिर वो बन जाता है। आ, आ, आ। साले का खोपड़ी। अउ ले, आ ले जा। सारा खा जाबो तोला बने ढंग से बताना। मैं नहीं सुनूं का भैरव? गढ़वा घलो हे। ए, ए, करत हे। हाँ, ठीक है, ठीक है, खा। हाँ, चल दे भाई। तई में रह रहा, मैं खेत ले आ रहा हूँ, एके संग खाए जाबो। एके संग जाबो? हाँ। हाँ हो। ठीक है ना? हाँ हो, ले। माटी दे जात हँव। मैं जंगलिया छत्तीसगढ़िया मूल निवासी हूँ, मैं जंगलिया छत्तीसगढ़िया मूल निवासी हूँ रे, मैं हाँ आदिवासी हूँ रे, मैं हाँ आदिवासी हूँ। काय रे, गोड़ ला छूथे रे, ए दाई, काय रे? मैं बिच्छी ने मार दे रे। तो दान रे ने बिच्छी मार दिस। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी? आहा, सारा मोला मारे हस रे। तैं का खात रे? ओ माटी ले, माटी ले आ रहे हैं। अरे, मैं बिच्छी खात हूँ रे। चल भाई, चल, चल। कोटवार, रुक, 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 रुक। ये तोर खाए पिए वाला हांका ला बंद कर। ओती नरेन ला बिछी चाब दे हे, तेकर हांका चालू कर। ता तो मैं हा जल्दी ओती लकड़ी छेना हे, इकट्ठा रही, त आगे जल्दी धराबो अउ काम करही त खाबो। हाँ, बोल चालू करते हैं। एक झन के हांका पात रहे। मरनी के, अबे झिन अउ मिल गे, हाँका पाए बर जान तो नहीं के, कैसे पारी है नहीं? अरे तोरे तो फायदा हे, फुल कमा सकता हूँ। हाँ। ले जा। तो जल्दी पार। हाँ। फलानी घर के बिछी मारिस, नरेंद्र बिछी मारिस ओ। नरेंद्र बिछी मार दिस। कहाँ में? वो खेत में। दादा, मैं तो बिधवा हो गे रे। ए, चुप, चुप हो, चुप, चुप। कबे ते कुछ नहीं लगा दो, हाँ। चुप, का कर रे? वही लगा दो। का कर रे? वही लगा दो, कुछ नहीं लगा। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, आओ तो। का होगे? ए, कनिहा टूट गे, नरेंद्र सरकार मारे हे, अब्बड़ पिरावत हे, थोड़ा सूजी आव दे दो। तुमने तो भैंसा सूजी लगाए पड़ी साहब। कछु लगाओ हो, लेकिन ये दर्द ह छोड़ना चाहिए। रुक जाओ, तुम बताओ। जल्दी आओ, जल्दी। ए दादा, ए भैंसा सूजी नो हे गा, हाथी सूजी हे गा, दादा। कब तो लेटते हैं, जल्दी लेट, जल्दी ठीक हो, जल्दी। आराम से देबे गा, धीरे से। एक तो दादा पुरखा में लगाए नहीं है। जुगुर बुगुर बरे टूरी नाक के तोर फूली, चंदा कस चमके। डॉक्टर, डॉक्टर साहब, आवा तो। का होगे? सुना ना, नरेंद्र ल बिच्छी चाब दे हे अउ मार घलो दे हे, त तू जाए रथव, पोस्टमार्टम ल कर रथव, मिसनी लेके आए रथेन, त सीधा शमशान घाट लेके जाए रथेन। तो चला, बैग ला धरा हो, चला। चला, ठीक। हाँ, लेवा। दाऊ। हाँ गा। देख तो दाऊ, मिसनी बस बनाए हे कदे। हाँ। अउ कन्हू में टूटे फाटे सोरे, देख तो तोरो नजर में एक घाव। हाँ, हाँ, रहा देखा। हाँ। काय मुर्दा गिरे के डर हे ना। कैसे दाऊ, ठीक हे ना गा? ठीक हे गा। हाँ। मैं कहत रहे मुर्दा जला के लगा ले आबो कहत रहे। सारा फिर ना आनबे लाश ला। बढ़िया कहत रहे गा। बढ़िया का कौन पोटा ला पोरही ना। चलो जी, धरे ललका। ऐसे जीना का जीना, अरे मौत लगे तोर बिना। अम्मा, कहाँ सो आत हो? ओ जाने जाना, ढूंढे तुझे दीवाना। हाँ अम्मा, तैं मोला इसने कैसे सुता सो? तोला बिच्छी मारे हे गा बेटा, सुत जा। अरे तहूँ पगले, तहूँ बिच्छी नहीं मारे, मोला का बिच्छी मारे तो? गाँव भर में कोटवार हाँक पारे हे। अरे ओस्ता नहीं, बिच्छी नहीं मारे मोला वो तो। सुत जा, सुत। ए दाई, अरे नहीं। चलो, मैं कैसा लगे, चलो, चलो। अरे कैसे पगले त साफ कर दे। कैसा लगे? ए, बिच्छी मारे हे पगली। तुमन कैसे इंसान नहीं चाहते बिच्छी उच्छी मोला। डॉक्टर आके चुप जा, सुत। अरे। ए, मोर बेटा ला बिच्छी मार देत रे, भैया ला बलावा रे, डॉक्टर ला बलावा रे, झाड़ फूँक के करा रे। हाँ, मैं बिच्छी गोड़ में मारिस के हाथ में मारिस हो? चुप, मैं कह ना। चल, बने रहो तो डॉक्टर बने इलाज करी। का होगे? भाई, भाई, चुप हो, भाई। का होगे? बता तो। बिच्छी मार दिस मोर बेटा ला। अगर डॉक्टर नहीं मारे बिच्छी उच्छी मोला गा, तुमन काबर नहीं मानत हव? मोला ना कुछ नहीं हो जाने। ए मन खा तेला का? तो रात तो मोला चुप रह, चुप, मोला चुप। अरे, देखिए, देख तो माने चुप। पैदा, चल। तो मोला देखा तो देख, कहाँ में मारे, हाथ में मारे कि पैर में मारे, दिखा तो। कहाँ में ला मारे हे? अब मैं का जानों, का डॉक्टर से खोद डालना। शाबाश। कति में ला मारे कथस। चल, उठ तो बैठ तो करते हैं। आई। ले यार, तुम नहीं माना का तो दगा को ला देना, फेंका दे, ले चल। हाथ दिखा तो। एला कान में लगा ले, समझ आई जल्दी जल्दी। गजब बेइज्जती है। कैसे लगा थे का? सही डॉक्टर बन जाने यार। अरे ना, ना, का चाहता ही बन, चाह। ओ बेबी दिल रात ताजमहल की। तोर बीमारी तो मोला समझ में नहीं आते। समझ नहीं आते? हाँ। तो रातों का तोला कैसे लागत हे बता तो, सही बता ना। डॉक्टर, मैं सही से बताऊं, मोला बने टाइम के मुतू लागत हे। दादा भाई, देख तो आज कतका कन गाड़ी आए हे। सारा मन खाए बर आए हे, अतका दिन ले कोई पूछत नहीं रहिसे। तो जल्दी चल, लाश ल लेगबो तो बरा भजिया, बरा भात सब ल खाबो। नरेंद्र, हाँ। सूजी तो ना देवा है? अरे सूजी नहीं देवा है मैं। हाँ, बन गया तो सही मर खटिया आती लगे लागे रहती। कैसे कहा वो मामा सुन रहा? बिच्छी मारे, बिच्छी मारे, सूजी बात मोला मर हुआ था, बता कहा है मुझसे, बता कहा हाँ, डॉक्टर, हाँ। ये उसना बात नहीं है। हाँ, बता। हमन ना, मैं खेत गए रहे। हाँ। वो फलानी के डौकी मार के रहिस था। अच्छा। तना ऐसे करात रहे तो मोर गोड़ ला खून डारिस हे। हाँ। तन डंडा मारिस, त त ओ भैरा एक झिन, तेला बिच्छी मार दे कहत हे। अच्छा। अब बिच्छी मार मैं चिल्लाए, बिच्छी मैं मार दे चिल्लाए, मैं अब एला मारे ना, त मैं बिच्छी कहत रहें, मोर गोड़ छुईस त, अच्छा। त बिच्छी मार दे कहे ना, त वो समझिस कि बिच्छी एला मार दे, त गांव भर हल्ला परवा दे, हांका परवा दे। वो दे आगे चल लेके, सारा ला। मारा, मारा। सारा ला। वो मारे कुदा दे। ए दादा, का करे? बिच्छी कोन जगह ला मारिस बिच्छी? काट के अंगरी बता देना वो। बैगा झार देना गा, चढ़े हवे बिच्छी उतार देना। हे, संगवारी मन राम राम, जय जोहार। त संगवारी हो, कोन जगह ला मारिस बिच्छी? आप मन ला वीडियो कैसे लगिस, कमेंट में बताहा। अउ संगवारी हो, कमेंट में बताहा कि आप मन ला बिच्छी चाबे कि नहीं चाबे, अउ चाबे त कहाँ में चाबे। मोर तो अंठा चाबे भैया रे, हल्का पिराए, नान बुट रहे त, तब तक अभी तक नहीं चाबे। त वीडियो लाइक, कमेंट, शेयर कर दहा, अउ अगला वीडियो के तैयारी जथ में करहा। त लेवा ठीक है संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय।